दिलीप रिकॉर्डिंग स्टूडियो श्रीनगर। मांगटिया 10 के 24 के धरा सिंहपुर के लइकन के जनी तारसा अरे मांगटिया 10 के 24 के धरा सिंहपुर के लइकन के जनी तारसा घोड़ी देखावो जनता रसा रंगदारी होई स्टेजवे पर फाड़ दे हवे ओई सिक्सर के नोक पर टांगले हवरे ओई रान होई चुहमाई नाम ले हवरे ई नाम ले हवरे ओई रान होई चुहमाई नाम ले हवरे नाम ले हवरे सोलह बरिस के जवान भइल बाड़ू सिपुर के जिए के सामान भइल बाड़ू 16 बरिस के जवान भइल बाड़ू सिपुर के लइकन के सामान भइल बाड़ू कमर हिलावा मन बहलावा ना तनी मुझे संरोस तोरे गारे दे हवरे गोली सिक्सर के नोक पर टांगले हवरे ओई रान होई चुहमाई नाम ले हवरे ई नाम ले हवरे सिक्सर के नोक पर टांगले हवरे आई बारू नाचे तो नाच के देखावो रौटी के पीछे न मार करवावो आई बारू नाचे तो नाच के देखावो रौटी के पीछे न मार करवावो कृष्ण प्रीत के बोरी खिस कहे अंकित विशाल विपिन धास देव रे गोली सिक्सर के नोक पर टांगले हवरे ओई रान होई चुहमाई नाम ले हवरे ई नाम ले हवरे गोली सिक्सर के नोक पर टांगले हवरे